خطاب ڪري رهيو آهي. होंगे ऐसा पाकिस्तान، ऐसा सिंध، ऐसा सक्कर، हैदराबाद، लाड़काना और कराची। पाकिस्तान की गलियों में، सिंध की गलियों में एक नया बीज बोए मोहब्बत का، अखुवत का، साथ चलने का। हमने अपनी सफों में से दहशतगर्दों को، क्रिमिनल्स को، भत्ताखोरों को अलग कर दिया है। उर्दू बोलने वाले भाइयों، आप भी अपने सफों से बोरी बंद लाशों वालों को، क्रिमिनल्स को، भत्ताखोरों को، फैक्ट्रियों में लोगों को जलाने वालों को، नश्तर पार्क में लोगों को मारने वालों को، गजाला बतूल का खून बहाने वालों को، नवाज कंगरानी को मारने वालों को अपनी सफों से निकाल कर फेंक दें، पांव तले रोक डालें उनको और सिंधियों के साथ खड़े हो जाए। सिंध जिंदाबाद! पाकिस्तान जिंदाबाद! सिंध की 1000 साला मिल्कियत जिंदाबाद! सिंध की वहदत जिंदाबाद! और सिंध को तोड़ने की साजिश करने वाले लंदन वाले हों، न्यूयॉर्क वाले हों या दिल्ली वाले हों، वो मुर्दाबाद। और सिंध में करप्शन करने वाले मुर्दाबाद। और सिंध के जजायर और पहाड़ों को बेचने वाले मुर्दाबाद। सिंध की तालीमी इदारों की निशस्तें दूसरे सूबों में बेचने वालों को भी वार्निंग देता हूं، इन हरकतों से बाज आ जाए। हम एक नई सिंध बनाने जा रहे हैं और आपकी मदद से बनाएंगे। और आखिर में ये पैगाम दुनिया भर के लिए، दुनिया भर के लिए इस पुरअमन सरजमीन से। ये वो सरजमीन है जहां मंदिर नहीं जलाए जाते، जहां चर्चेस को आग नहीं लगाई जाती، जहां औरतें वजीर आजम बनती हैं، जहां औरतें नाजिम बनती हैं، जहां औरतें राइटर और शायर बनती हैं، जहां पे अकलियतों के भाई एक बर्तन में हमारे साथ खाना खाते हैं، जहां पे एक दूसरे की शादियों और होलियों और क्रिसमस पे मुबारकबाद दी जाती है، उस सिंध के सदा आबाद रहने के लिए आपकी आवाज चाहिए। नारे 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 सिंध! नारे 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 सिंध! नारे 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 सिंध! सिंध जीए، सिंध वारा जीअनि، अवीं सभु जेके लख अयास लतीफ़ पलेजो हिन वक़्तु कराची प्रेस क्लब ॿाहिरां मोहब्बत सिंध बेदारी मार्च खे ख़िताब करे रहियो आहे। संदसि इहो चवणु आहे त वज़ीर आज़म इमरान ख़ान सिंध में नफ़रत पखेड़े रहियो आहे। सिंध तरफ़ां इहो पैगाम ॾियणु चाहियूं था त को बि अहिड़ो मनसूबो क़बूल न कयो वेंदो। जीडीए अॻवान इमरान ख़ान खां धार थी वञनि। क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयास लतीफ़ पलीजो जो चवणु आहे त सिंध जे ॿेटनि ते वफ़ाक़ी वालार ख़िलाफ़ जीडीए खे पंहिंजो एहतजाज रिकॉर्ड कराइणु घुरिजे ऐं जीडीए वफ़ाक़ी हुकूमत जे इतिहाद खां धार थी वञे। अयास लतीफ़ पलीजो चयो त सिंध मोहबत जी धरती आहे। हिते कोई हिंदू हुजे या मुसलमान या ॿिए कंहिं मज़हब जो، सभु अमन ऐं भाईचारे सां रहनि था। सिंध में औरतुनि खे، ॿियनि बिरादरियुनि खे इज़त हासिल आहे। हितां जो अमन जेको आहे، उनखे तबाह थियणु न ॾिनो वेंदो। सिंध में करप्शन करण वारनि खे सिंध रद्द करे थी। अयास लतीफ़ पलीजो जो चवणु आहे त अहिड़ी सिंध जोड़णु चाहियूं था जंहिंमें हर कंहिंखे बराबरी जा हक़ हुजनि। हिते उर्दू जेके बिरादरी जा माण्हू आहिनि، उन्हनि खे बि पैगाम ॾियणु चाहियूं था त उहे बि सिंध जी वहदत लाइ कमु कनि। सिंध में को अहिड़ो मनसूबो क़बूल न कयो वेंदो जेको सिंध जी वहदत जे ख़िलाफ़ हुजे। अयास लतीफ़ पलेजो कराची प्रेस क्लब ॿाहिरां मोहब्बत सिंध बेदारी मार्च खे ख़िताब करे रहियो हो। अयास लतीफ़ पलेजो जो चवणु आहे त जीडीए अॻवान इमरान ख़ान जे इतिहाद खां धार थी वञनि। असां एतिरा सादा न आहियूं، सभु सम्झूं था।